साला ये गेहूं रोज काट देता यार, अजीब हाल बा। अच्छा कहियो पकड़ा जाता तारा बुझाइए दे। साला रोज काट साला इसको परिकल सियारा फुटवे खाए ना मिले तो अभी तक आज तक पकड़ा जा तो उनकर नानिए याद हो जाएगा जो रोका देखे रोक बाप रे बाप हई कतना खाद हई मार देसीला पाउडर हो साला ई तो दिमाग खराब हमार हो जाता है पकड़ाए तो उनका जल्दी बन जाते अगर पकड़ा जाए तब तो उनका नहीं याद के हैंड मिलेगा से बना दे नहीं के ना आटा पानी है नहीं अरे रोज कहाँ काटता रे हमार मोय गेहूं काट देता रे कहाँ मोय गेहूं काट देता मालिक ना मालिक गलती हो गइल बारे अब ना काटब गलती हो गइल अब ना काटब तोरा के कहला पहले काटे के ई बता अरे तनका काटे के काम रहे त काट लेली काम रहे माने हम बोय या तोर काम आवे के रहे हंसी के तो का गलती हो गइल मालिक अब ना हो आज आदमी के खाए के मिलत दिखाते भैंस के फेरा में बारे हैं आदमी के छोड़ी हमर भैंस भूखे मरत त का करी का भूखे मरत त हमारे खेतवा लौकता रवा अच्छा गलती हो गइल बा ना होई ऐसे अब परमधावा खेतवा नहीं खेलौ का अरे नहीं खेलगत रवा वाला लौकत त काटत है जी हाल बात माने हम ही धानी माने लोग रहते हमरा चोरी काहे कइले हा तो पूछले हमरा से अब ना होई गलती हो गइल बा कान धर कान काहे खातिर धोड़ी जी कान काहे खातिर ना धोड़ी तो हम जूता धरावे लागम तारा के वहां ये जल्दी धर ठीक बा कान धरत हम ना आई ना नहीं बैठ कान धर जल्दी उठ बैठ कर तू बरा अरे उठ बैठ जल्दी कर अरे मालिक हो गइल बा छोड़ी अब ना काटम कहियो अब ऐसा ना होई अरे तो गलती भइल बा तो सजा भोगे के पड़ी नु तो थोड़ी मनी तो काटनी हनु अब ना काटम ना अब देखनी है रउआ के कि आवत तानी तो चले फनका काटने देखाइए के ना काटनी हम 3 दिन से परेशान भइल बानी कि कौन हमर गेहुंवा काट ले तो हम ही रोज थोड़ी ना काटतानी हम कैसे बताई कि ते रोज नहीं खिस काटत अरे तानी काट लेली हां भैंस के खियाबे के रहे ए से फनका काट लेली हां गलती हो गइल बा अब ना होई ऐसन माफ कर दी ना चल एक काम कर आज के बंधन कटबे ना कान पकड़ जल्दी अरे हमार पकड़े कान पकड़ी ते अपन पकड़ हम काहे खातिर अपन कान पकड़ी ना पकड़ते ना हम ना पकड़ब तेरे पकड़ते अच्छा ठीक बा पकड़तानी अब आज के बाद अगर देख लेनी तो बस जान जी है कि अब हम का कर अच्छा ठीक बा ना आइम इंसान के इशारे काफी है ठीक बा गलती हो गइल बा लेकिन आज के बाद लौके के ना चाहिए तोरा खेत में जान जो ठीक बा चल निकल भाग चल भाग तारा अब चल हां